सलाम जा ॿ ख्वाब आहिनि, ॿ ख्वाब। उन ॿिन्ही ख्वाबनि में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु जे फ़ज़ीलत खे, सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु जे मक़ाम खे, सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु जे मर्तबे खे अञा वधाए छॾियो। पहिरियों ख्वाब नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था, बैनमा अना नाइमुन, त हिकु राति मां सुतल हुयुसि, शरिब्तु यानी लबन, त मां खीर पीतो, खीर, हत्ता अंजुर इलैया राय यजरी फी ज़ुफ़ुरी, फरमाइनि था जो एसी ताईं मां उन खीर जी जेका तासीर आहे उहा पंहिंजे नहनि में बि महसूसु कयो। मतिलबु छा, इंसान घणो खीर पीए न त उनखे लॻंदो आहे त मुंहिंजे जिस्म में मुकमल रतूबत अची चुकी आहे। उन नहनि में बि मुंहिंजे खीर महसूसु थियो त मां इन क़दुरु खीर पीतो आहे। सुम्म नावल्तु उमर, ऐं फरमाइनि था उहो वरी बाद में मूं खीर जो प्यालो उमर बिन ख़त्ताब खे ॾिनो रज़ी अल्लाह तआला अन्हु। क़ालू फमा अव्वलतहु या रसूल अल्लाह, सहाबा इकराम पुछियो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन ख्वाब जी ताबीर छा आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अल इल्म, इन ख्वाब जी ताबीर इल्म आहे। मतिलबु छा, मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे इल्म जो ख़ज़ानो कंहिंखे ॾिनो? अमीरुल मोमिनीन सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु। या तव्हां ॿियनि लफ़्ज़नि में ईअं चओ जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खां बाद में जेकॾहिं कोई साहिब इल्म आहे त उहो केरु आहे? अमीरुल मोमिनीन सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु। हिकु ॿियो ख्वाब नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो प्यारो सहाबी अबू सईद अल खुदरी रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान फरमाइनि था, समिअतु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां ॿुधो। कहिड़ी रिवायत? फरमाइनि था बैनमा अना नाइमुन, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त हिकु राति वरी मां सुतल हुयुसि, राइतु नास उरिदू अलैया, त मां ॾिठो त माण्हू मुंहिंजे मथां पेश कया वञनि था, मूंखे ॾेखारिया वञनि था, माण्हुनि जी कैफ़ियत, माण्हुनि जी कंडीशन मूंखे ॾेखारी वञे थी। व अलैहिम क़ुमूसुन, ऐं माण्हुनि खे कमीसूं पातल आहिनि, कमीसूं। फमिनहा मा यबलुगु सदिय, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त कंहिं माण्हूअ खे कमीस उनजे सीने ताईं आहे, सीने ताईं पातल आहे, नंढी कमीस। व मिनहा मा यबलुगु दून ज़ालिक, ऐं फरमाइनि था त का वरी कमीस उन्हनि खे हेठि पातल आहे, या सम्झो तव्हां दुन ताईं या चेल ताईं। व उरिद अलैया उमर व अलैहि कमीसुन इज़्तरहु, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त जॾहिं मुंहिंजे मथां उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु खे पेश कयो वियो त उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु खे जेका कमीस पातल हुई उनखे ॻेलींदा वञनि पिया, एतिरी डिघी कमीस पातल, कंहिंखे सीने ताईं, कंहिंखे चेल ऐं दुन ताईं। ऐं उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु खे जॾहिं मूं ॾिठो त कमीस खे ॻेलियूं वञनि पिया, एतिरी डिघी कमीस पातल हुई। साहबा इकराम वरी पुछियो फमा अव्वलतहु या रसूल अल्लाह, ए अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन ख्वाब जी वरी ताबीर छा आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अद्दीन, इन ख्वाब जी ताबीर दीन आहे। फरमायो कंहिं माण्हूअ जो दीन हेतिरो हूंदो आहे, कंहिंजो अधु हूंदो आहे। उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु दीनदारी जे अंदरि बि मुकमल आहिनि, इल्म जे अंदरि बि मुकमल आहिनि, ऐं दीनदारी जे अंदरि बि अमीरुल मोमिनीन सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु मुकमल आहिनि।